रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि
जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो जहि रूपं धेहि जयं देहि
यशो धेहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपं धेहि जयं देहि यशो धेहि द्विषो